जी, राम राम सा, मंजू सेसवा ब्लॉग चैनल पर थांको बहुत बहुत स्वागत है। तो सुबह की बज री है 11:30 और मेरा आगो देखो उठीन देख लो टेम्पू सड़क के ऊपर। तो मैं जा री हूँ कठीन टूर पर, थाने बतास्यूं कठीन जाऊँ कठीन नी जाऊँ, ब्लॉग में बण्या रीजो, बेरो पड़ जासी थाने कठे जाए कठे नी जाए। और अति तेज तेज म्हारे कन हवा चाल री है और आज तो टेम्पू मेरे जल्दी आयगो या मान ल्यो। और कई भाण भाइयां का कमेंट आ रिया है कि मंजू जी स्कूटी कठे गई, तो स्कूटी खड़ी है आपणी घरां, देखां आपणी स्कूटी ने और सुबह शाम और खड़ी है, ठीक है। तो मैं बैठूं टेम्पू में और मिलूं थाने। हाँ जी, तो पूरो दिन हो गयो मने गाँव आया और उन्ने का उन्ने, उन्ने का उन्ने चक्कर काटता। और म्हारा साथ में आईड़ी आशा जी और मैं बणाई पूरे दिन कॉमेडियां। और अब मिलवास्यूं थाने आशा जी हूँ। कि भाई दो, अब तो म्हारे भाई अब लड़ाई रोक वाली है। ए दोनी नंद हो जाए, लड़ाई रोक वाली है। संजू ही बिमला ये। ये भाई संजू बनी। संजू ही म्हारे भाई ये। तू जिद में देखो। दो भाई जोड़ लियो रे, मैं ये क्यों भाई, एक भाई मुझे दे, बस 12 महीना अपनी मार पेश हो गयो। पेश बच्चे रहे तू, किसे संतोष। छोटो है। डाटा ट्रांसफर हो गया। धनिया के सामने विकास है। मार नंद भाई ने भूल गई, एक दोनी भाई जोड़ ली जन्मी, 12 महीना बाद मार नानी हुई। हाँ। मने कहेगा नानी बड्डो है, क्यों बड्डो कोनी छोटो है। और मैं ये क्यों भाई, एक थारे दो भाई जन्मी, एक भाई मन दे दे, क्यों भाई के दे दूं? हाँ, देख लो भाई दीदी तो कोनी कई फैन का पांच पांच अच्छा भाई हमारे। पेट दुखे बहुत तेरी। तो आपां टुळां अब घरां सूं, ठीक है। और देखो, एक बेस ले लिया हूँ, ओढ़ बड़ो लुगड़ियो मम्मी के नू डालियो, मुझे दे दे वो तो, ओढ़ लेस्यूं मैं। अब बैठ से दोनी मंडक पक्का ऑर्डर। आजा, आजा, आशा, आजा। थारी बजे हूँ फोटो चाल री है, आशा नी डटे भाई। ए चालियां कहे के कॉमेडी बणा ली गए, ते फूस घाल दियो। ए होगी फोटो पर चालियां बोल रहे के कॉमेडी बणा ली के फूस घाल दियो, फूस घाल दियो, एला पड़े थाने। हाँ लियो। वे एला पड़े। ए देख। अठीन देखो। जो भाई ये ताली ठंडी चाटे। बड़ी तेरे दुनिया का प्रेम तो बहुत है ये। प्रेम का ये तने मैं 20 बार कह दियो, मारे प्रेम कोनी कोई। नहीं, वो थारो बड़ो प्रेम है। मोटेरा को नमाला को तो मोनू को मोनू। नहीं, बड़ी थारो प्रेम बहुत है दुनिया के बीच। अरे, वो तो कह रहो, पाछो मत राख ली के पाछो डाल दीजिए मन। हाँ, लगा और मको पाछो डाल दीजिए, मैं क्या हूँ, दो वाला माता ती सब बने। नहीं, बड़ी थारो दुनिया के बीच में बड़ो प्यार प्रेम है बड़ी, मन तो अच्छा लग्यो थारो दुनिया में। हाँ, नहीं, नीचे मत लगा दीजिए। थोड़ी चाय तो कर दो ना थोड़ी सी। ये बढ़िया तो आंगली पकड़ के, पकड़ के, पकड़ लिया, वाली से तू बणा ले जा। चाय बणा लिया, टोपो बणा ले, चाय को जा। थे पीस्यो के? अरे, मैं तो पीस्यूं। अच्छा, थे पीस्यो? थे पीस्यो? मैं पीस्यूं। हाँ। मैं क्या डरस्यूं? आप पीस्यो, मैं तो पक्का पीस्यूं। हाँ, तीन चाय बणा लिया जा। एक, दो, तीन। हाँ, बणा लिया। तीन चाय बणानी है। बणा लिया भाई। बणा लिया। मैं दोनों बातां करां लाण, ए भाई, भाई, हाँ, बात नहीं, एक नंबर की कमी है। बाली, आ बात कही जकी साची तो है, आ कही जकी साची तो ही बात। मेरे समझ को नहीं है बात, मैं सोची कोनी। पर जिठानी तुम्हारी मन काम ओढ़ा दियो। अरे यार, जिठानी माड़ी है, बदमाश है। आ सच में बदमाश है। आ लगतिया लगावे, बात्या भिड़ावे, काई करे, समझ में नहीं है बात। आ जिठानी बदमाश लागे मन सच में, जना ही कहा, नहीं तो कानी कहे। एक बार माइक मार दे, चालू में लेके काटने होता माइक मार दे। लगा थारे प्रेम, तो जगह, हाँ भाई, मारो प्रेम थारे दूसरी हो गई। तो, किस कलर? कपड़ा को नहीं। ए यार, जैसे बात। आपा जी को एंड काई सी तो? हैं? एंड काई? एंड काई ते मन ठोक सियो। तो से मेरे बता देता। बड़ी आई जना की प्रेम, प्रेम करबा लागी ही। अरे भाभी जी, मैं ये कोन कहूँ, मारे प्रेम है, मारे भी दोनों बना का बड़ो प्रेम है। पण मेरी भाण तो सो जावे, मैं सोऊं कोनी दिन का मान, मैं भटकती फिरती। थारे बचीड़ उठे सारा दिन, कणा कोई लगाबा का, कणा कोई लगाबा का, मन थारी सारी बातां सुनेड़ी है मारी तो। नहीं कणा भाभी जी, अति साबण ले। मने अति साबण की जरूरत कोनी थी कि मन थारे दिखे, मने मखड़ो प्रेम टक रियो दिखे, तू आई जना की प्रेम, प्रेम करे, तने बहुत दिन का। भाभी जी, थारे प्रेम बहुत है, मन तो प्रेम थारो अच्छो बहुत लाग्यो। अच्छे लाग्यो ने, तो लाडी देबो तो पड़्यो रस्तो, और चाय पीनी है ना, शांति बैठ रहे 5-10 मिनट। थारी देवरानी है नी, जेकी बार मन कह री कि मारी जिठानी होशियार बहुत है, मारे कनो काम करावे, आप काम कोनी करे। बा कहे ने, तो तू सुण ली ने, हाँ। तो पेट में मेल ले। शांति राख, शांति। तो शरीरा थोड़ा ठंडो पाणी ले जाएगा, काळजा में नाखां। लाग लाई लगा रखी है। ये तो छोटी है मान बड़। तो ठंडो पाणी ले बेगी सी। ठीक है भाभी जी, जब मैं तो चालूं पछे। चाल ले कियां, चाय पाछी तो ठंडो पाणी राख, नहीं थारा काळजा में बळत लाग रही है तो दो चार घर और पुड़ाती जासी बार गेला के मायने जाती। तने उठा र के राळ में ले आई है तू? नहीं भाभी जी, थारा बड़ो प्रेम है। नहीं है, रुक, ठंडो पाणी पासी। ये रुक, ठंडो पाणी पाऊं। पी, पाणी पी। पाणी कोनी, पाणी पी। बात क्या ठहर कर। अमन के थाणी जिठाणी बदमाश है, थाने तो या कोनी कियो भाई थाणी दोराणी बदमाश है। नहीं। आ ई कह रही है, जणा तो ठंडो पाणी पीऊंगा, काळजा में थोड़ी शांति। रुक, रुक, रुक तो यार, पकड़, ये पकड़। घुमाए, घुमाए। तो तू घुमा ले तो कैमरा पर भाग दीजिए। अठे राळ लिया बता दी। पछे इन बोनो थोड़ी आज, आज इन बोनो। हाँ, खम्मा बना। हैं? बंद कर दे बार। चुगली मत कर।